ज्वजलपा। सुखय् नं दुःखय् नं झी नेवाःया मुनेगु थाय् हे चपाःछेँ। गथु क्वातुगुया दसु जुयाः लिनाच्वंगु व मंकाःछेँ। नुगः दुनेया खँ न्यनेकने यायेत व सकलें झी अन हे मुने। लसकुस, लसकुस, लसकुस व चपाःछेँ दुने। हाकनं छकः ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। नेपाः देय्‌या कला, संस्कृति, तजिलजि, भाषा, साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात ल्यंकातयेगु, म्वाकातयेगु अभिभारा नं झीगु हे खः। अले थ्व हे आजुत पूवंकेगु निंतिं न्ह्याःगु छगू पलाः खः ज्याझ्वः चपाःछेँ। चपाःछेँ नेपाल भाषा ख्यःया थीथी व्यक्तिपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले थौंयागु ज्याझ्वलय् नं छम्ह व्यक्ति पाहां कथं थन झायादी धुंकूगु दु। वय्‌कः नाप नं वय्‌कःया नुगः खँ न्यनेकने यायेगु हे जुइ। वय्‌कः खः साहित्यकार भाजु नारद बज्राचार्य। वय्‌कःया जन्म विक्रम सम्वत् 2013 वैशाख 7 गते मां रामकेशरी व बाः चैत्यराज बज्राचार्यपाखें जूगु खः। अले वय्‌कः ताःईनिसें साहित्य ख्यलय् दुम्ह छम्ह झी नेपाल भाषाया हनेबहःम्ह व्यक्ति जुयादी धाःसा वय्‌कःया थ्व चिनाखँ नाप बाखंय् यानादीगु योगदानपाखें चाहिँ वय्‌कःयात दान्य हिरा हःपाः सिरपाः नं हनाबना यानातःगु दु धाःसा वय्‌कलं चाहिँ थीथी पत्रिका, नेपाल भाषाया पत्रिकाखे, सफूखे नं थःगु च्वसा पिथनादीगु दु धाःसा थीथी सफू पिदनेगु निंतिं सम्पादनया ज्याझ्वः नं यानाच्वनादीगु दु। अले वय्‌कःया लजगाः कथं चाहिँ वय्‌कलं वाणिज्य ब्याङ्कय् नं ज्या यानादी धुंकूगु दु धाःसा थौंकन्हय् वय्‌कः रिटायर लाइफ चाहिँ हनाच्वनादीगु दु। झासँ वय्‌कःयात नं ज्याझ्वःस लसकुस याये। नारदजु, ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर, थौंकन्हय् छिगु रिटायर लाइफ। हजुर। छु याना न्ह्यानाच्वंगु दु, छुके चाहिँ व्यस्त जुयाच्वनादीगु दु? रिटायर लाइफ खः ला। हजुर। मनूतय्‌सं धाइ कि थ्व रिटायर लाइफ थाकु, म्वाये थाकु द चाहिँ अथे चाहिँ मजू। हजुर। जिं चाहिँ न्हापा हे रिटायर लाइफ जुइ धइला सियासिउ फुक्कसियां मखु ला। अले चाहिँ जिं 5 दँ 6 दँ न्ह्यःनिसें सफूत मुंका तयातयागु दु का। कम से कम जिं लिपा ब्वनेमानि, च्वये यायेमानि धकाः। अले आः व अबलय् नं व यंकागु सफूत गुलि नं ब्वन, आः नं ब्वनेगु, च्वयेगु, उं थ्व चाहिँ जुयाच्वंगु दु। उकिं जितः चाहिँ रिटायर लाइफ आनन्दं न्ह्यानाच्वंगु दु धायेमाः का। हजुर, आनन्दं न्ह्यानाच्वन। म ब्वनेगु, च्वयेगुलिइ हजुर। उ टेन्सन मरु। टेन्सन मरु, साहित्यपाखे व ब्वनेगु पनि अध्ययन, अध्ययन। ज्याझ्वः चाहिँ दिन चाहिँ बिते जुयाच्वन। अले थौंकन्हय् थ्व कोरोनाया महामारीया अवस्था थुगु इलय् चाहिँ छिगु जीवनय् गुलि प्रभावित जुल मला, गथे यानाः चाहिँ जीवन न्ह्यात थ्व महामारीया इलय् चाहिँ? थ्व कोरोना महामारी संसारयात हे दुःख बियाच्वंगु दु। हजुर। मनू मात्रयात हे थ्वं दुःख बियाच्वनाच्वंगु दु। कोरोना थयागु छगू मनूतय्‌त सन्देश बियाच्वंगु दु कि का स्व, बांलाक स्व, छिमिसं दय्‌काच्वंगु हतियार, आणविक हतियार, यां त्यां छुं हे ज्यालाय् मजू का स्व। थौं क्यनाबिल, उलिमछि हतियार दय्‌कल, अणुबम दय्‌कल, छु दय्‌कल। आः थौं मनुखं ल्वायेमाःबलय् व हतियार ज्या वयाच्वनाच्वंगु मरु। मखु ला, गुलि झी चाहिँ आतंकित दु। सारा मनूतय्‌त थ्व कोरोना थयागु आतंकित यानाबिल कि झी फुक्कसित हे कुनाबिल। अले छेँय् च्वनाः नं झी मुस्ता मरु। क्वथाय् च्वनाः नं झी चाहिँ काललिसे, मृत्युलिसे ग्यानाच्वनेमाःगु दु। छगू थ्व आतंकित वातावरण वयाच्वनाच्वंगु दु। अले थ्व आतंकित वातावरण चाहिँ प्रत्येक मनूयात शून्य शून्य चाहिँ तयातःगु दु का। भतिचा संवेदनशील मनूत क्वथाय् थारा थारा न्हुइमाःगु अवस्था दु का। अले झी शून्य शून्य म्वानाच्वनागु दु का। आः जि च्वयेगु उं थुलि बानी दु। तर थ्व कोरोना फुक्क शून्य यानातयातःगु दु का। हजुर। दिमागय् शून्य। हजुर। अले जितः जक जूगु ला धकाः पासाभाइपिं लिसे गफ याये, लेखक लेखकत, इपिं फुक्कं धाइ। हजुर। ए, शून्य। च्वये फुगु मरु, ब्वने तकं फुगु मरु। हजुर। का, पाना हे पुइके मास्ति मवः। जुजुं जुजुं स्थिति थयागु दु कि पत्र पत्रिकात झीसं ग्राहक जुयाच्वंगु वइ। कुने वं वांछ्वयेत, हकरं वांछ्वयेत, पँपँ चिनाच्वनी, व हयाः स्वयेगु तक इच्छा मरु। हजुर। थ्वयागु आतंकित वातावरण वयाच्वनाच्वंगु दु। प्रत्येक मनूया छेँय् दु का। हजुर। अले थ्व हे रोगं कःपिनिगु ला हानं जिन्दगी भयावह का। हजुर। जि ला भाग्यमानी धायेमाः कि जि नं व हे ल्वचं चाहिँ कल। हजुर, हजुर। जिगु परिवारया स्वम्ह स्वम्ह जुल। त जिपिं छुट्टाछुट्टै च्वना, सेल्फ छेँय् च्वना क्वारेन्टाइन जिमित चाहिँ जि ठीक जुल। हजुर। तर जि ग्वम्ह पासापिं आः नं हस्पिटलय् दनि, हजुर। भेन्टिलेटरय् च्वनाच्वंगु दनि। थःथिति नापलाये खंगु मखु, दुहां वने मरु। अयागु आतंकित वातावरणय् च्वनाच्वनागु दु। थुकिं चाहिँ छगू भयावह स्थिति हयातःगु दु का। झीगु जीवनय् नं हल, मखु ला, जितः थः हे जुल, जिगु परिवारय् निम्हनिम्हय्सित जुल। तर नं थ्व कोरोना चाहिँ सारा मनूया समाजयात हे छगू चाहिँ आतंक मचे यानाच्वंगु दु। आतंक जक मखु, मनूया समाजया परिवर्तन हे यानाबी धुंकल का। आः झीगु आः म्वायेगु ढंग हे आः पाइगु का। आः म्हिगःयागु म्वाना आः झी जुइ मखुत का। थ्व कोरोना छगू अध्याय जुइ, थ्व समाजय् संसारय् का। थन झीथाय् जक मखु कि, छगू अध्याय स्टप जुल, आः न्हू अध्याय सुरु जुल। थ्व कोरोना आः झीके चाहिँ सामाजिक म्वायेगु पहःचहः, आः संस्कृति हनेगु, व फुक्कं नं चेन्ज याइ का। छाय्धाःसा आः झी मास्क तया च्वनेमाल, उं थुं जुल, नाप नाप च्वने मजिल। आः झीगु ल्हाःसिलय् उं थुं विधि व्यवहार अनेक चेन्जत वइ जुल। आः थ्व छगू दिमागसं नं हइतिनि का। झीगु चाय्कं मचाय्कं आः झीगु सारा लाइफस्टाइलय् म्हिगः आः थ्व छगू अवस्था वइ कि थ्व वये धुंकल कि कोरोना न्हापा व कोरोना लिपा। आः थ्व संसारया पद्धति का, नेपालय् नेवाःतय् जक मखु कि संसारय् आः छु जुल धाःसा कोरोना न्हापा गथे, कोरोना लिपा गथे। आः थ्व परिवर्तन वल का। हजुर, कोरोना चाहिँ यक्वसित नं प्रभावित यानाच्वंगु इलय् गु शून्यता वल धयादिल। उगु इलय् च्वयेगु ज्या न्ह्यात कि मन्ह्यात? छिसं गु सिर्जना यानादिया कि मदिया? मखु, जिं छुं छुं सिर्जना याना। सुरुइ कोरोना झीथाय् मवःबलय् विश्वय् चाइना गन गन वःबलय् उके किचः चाहिँ खने दये धुंकल का। थ्व लनी उजुइ मखुत। अबलय् जिं चाहिँ सन्ध्या टाइम्सय् जिं छगू कविता च्वया का। धुँयात बुकेगु धकाः। मखु ला। व धुँयात बुकेगु धकाः चाहिँ कोरोनाया बारे च्वया का। तर लिपा थुकिं उ यानाः गय् परिवर्तन हल लेसा। मखु ला। छु खः ले सा थ्व? झीथाय् भोगे जुइ धुंकाः गय् जुल ले सा? अले उकी बारे नं छगू जिं प्यंगू न्यागू सिरिज च्वयाच्वनागु दु। अले थ्व कोरोना धुंकाः गय् जुइमाः व नं सिरिज च्वयाच्वनागु दु। तर आः व कोरोना धुंकाः च्वइबलय् धयागु चाहिँ आः संसारया फिगरय् पिहां मवःनि। आः जिं आः हे थ्व पब्लिस यायेबलय् व बांलाइ मखुनि, मखु ला, भ्याक्सिन वयाः उं थुं छुं जुइ। अले तिनि वं चाहिँ पूर्णता काइ व कविता। तर च्वला च्वयेगु सुरु यानाच्वना, न्यापा नं ख्वपा नं वने धुंकल। तर व पूर्णता चाहिँ अझ दच्छि ति पीमाली तिनि का। आः जिं चाहिँ कोरोनाया छपु कविता न्यंके। थ्व कोरोना चाहिँ छु मतलब चाहिँ जिं धुँया बारे छगू च्वयागु कविता। व बाहेक नं जिं मेगु धात्थें थ्व कोरोना यानाः समाज, कोरोना झी फुक्क मनू खतम जूसा छु जुइ ले सा? अथवा छु जुइ ले? व हे विषयत कयाः च्वइबलय् छगू जिं च्वये। अर्थहीन खः मनू मदुसा सकतां। थ्व संसारय् यदि मनू मदुसा छु जुइ ले सा? अर्थहीन खः। अले थुके जिं चाहिँ विशेष यानाः झी हे लेखक कविपिनिगु नां तयाः चाहिँ च्वयागु दु। कविता थुकथं न्ह्याइ। कुमारी देगः क्वय्, जिं येँ बसन्तपुरय् धकाः, कुमारी देगः क्वय् बसन्तपुरय् च्वनाः कवि सुदनया च्या त्वनेगु नं बन्द जुल। झी मनूतय् प्रबोधनत मुना मुना च्वने व फुक्क हे नं आः समाज गय् यानाः ल्याहां धकाः जिं क्यनेत सनागु। कुमारी देगः क्वय् बसन्तपुरय् च्वनाः कवि सुदनया च्या त्वनेगु नं बन्द जुल। बसन्तपुरय् च्वंगु मेचय् फ्यतुनाः मिखा चकि चकि नकाच्वनीम्ह पासा मञ्जुमान नं मवल। मरुया कःसि मुनेत वइपिं जि, भरत दाइ, नरेश वीर, धर्म, किरण, भूषण दाइ आदि इत्यादि सकलें सकलें उखिथला थुखिथला मन जुल। थ्व झी थ्वय्कःपिं फुक्कं झी साहित्यकारत हे खः। नरेश वीर दाइ, नरेश वीर शाक्य जुल। भूषण दाइ, भूषण दाइ जुल। धर्म हाइकुकार जुल। उन्नति, प्रगति, व्यस्तता फुक्क फुक्क हे स्थगित जुल, बिचाः शून्य जुल। उन्नति, प्रगति, व्यस्तता फुक्क फुक्क हे स्थगित जुल। उद्योग धन्दा मचाल धकाः मखु ला। फुक्क फुक्क हे स्थगित जुल, बिचाः शून्य जुल। खने मदुपिं लाखय् लसिं तयेगु सम्भावित आक्रमणं त्रसित मन छ्वयाच्वंगु मिथें भःभः न्हुयाच्वन। खने मदुपिं लाखय् लसिं तयेगु सम्भावित आक्रमणं त्रसित मन छ्वयाच्वंगु मिथें भःभः न्हुयाच्वन। उकिं बँय् इमुचा जुयाच्वंसां, सर्गतय् झंगःपंक्षी ब्वयाच्वंसां, उकिं बँय् इमुचा जुयाच्वंसां, सर्गतय् झंगःपंक्षी ब्वयाच्वंसां लँय् मनूत मजुल। लँय् मनूत मजुल। मनूत सकलें थःथःगु हे छेँय् क्वारेन्टाइनय्। मनूत सकलें थःथःगु हे छेँय् क्वारेन्टाइनय्। हतियारया इतिहासया गौरव विश्वयात ब्वयाच्वंगु देय्‌या न्हाय् हनुमान ध्वाखा, कलात्मक देगःत, जात्रा पर्व, नस्वाः सौन्दर्य, हुयाच्वंगु स्वां, बाखं, कविता सकतां सकतां अर्थहीन जुयाः चातु वनाच्वन। धुलंगया माखापिखाया जालं त्वत्व पुल। मनुखं थुल, मनुखं थुल, मनू मदु, मनू दुसा हे जक थ्व सकतां दइगुया अर्थ। मनुखं थुल, मनू दुसा हे जक थ्व सकतां दइगु अर्थ सुभाय्। हजुर, पक्कै नं। हरेक कालखण्डय् गुलि नं ह्यूपाः वइ, गुलि नं थ्व समाजय् झीगु परिवर्तन वयाच्वंगु दु, गुलि नं प्रभावित यानाच्वंगु दु, उकियात लिपा तक म्वाकातयेगु, लिकातयेगु जूसा चाहिँ व साहित्यपाखे हे म्वानाच्वने, साहित्यपाखे हे ल्यनाच्वनेगु खँ चाहिँ थ्व चिनाखँपाखें नं सीदत। गु छिगु पति साहित्यिक यात्रा नं न्ह्याःगु दु, व हे परिवेशं प्रेरित यानाः चाहिँ साहित्य न्ह्यात धयादिल। गुगु छिसं थ्व इलय् साहित्यिक पलाः न्ह्याकादिल, उगु ईया लकस गथे खः, गथे यानाः चाहिँ छिसं न्ह्याकादिया, व छकः नं कनादिसँ ले। जि मचाबलय्, मचा धइगु छु, जि स्कुलय् चाहिँ 8-10 क्लास ब्वने धुंकाः चाहिँ नि जिगु साहित्य न्ह्याःगु जुल। अबलय् चाहिँ अन्तर क्याम्पस, अन्तर हाई स्कुल चाहिँ दँय्‌दसं साहित्य सम्मेलन जुइ। स्कुलय् नं चिठी वल कि थथे अन्तर हाई स्कुल साहित्य सम्मेलन जुइ धकाः धाल। अले जितः नं सूचना न्यंकल, कविता च्वयेमाः थें च्वन। अले दकलय् न्हापां जिं मां धइगु कविता छपु च्वया। अले व अन साहित्य सम्मेलन ब्वनं वना। ब्वनं वना। अले व हे परिवेश लिपा भतिचा 10 क्लास जुल, अले एसएलसी नं जुल, उंथुं जुल। अले वातावरण त थुथुं वल। अले समस्या त अन नं पिहां वल का। बांलाक नवाये मज्यू। च्वइतय्गु पति नं सेन्सर यानाः जक अञ्चलाधीश कार्यालय वनाः चाहिँ क्यनाः इमिसं स्वीकृति ब्यूसा जक पिकाये दइगु। अले भचा फरक विचार अथवा फरक चिन्तन हल कि व मनूयात वाच याइगु। भतिचा अप्वः सक्रिय जूसा ला व मनू सु खः, छाय् थ्व सक्रिय जुल धकाः सिआइडीया ल्यूल्यू तय्‌केगु। जितः हे नं छकः थज्याःगु अनुभव जितः जूगु दु कि खुला तक छम्ह सिआइडी जिगु ल्यूल्यू। जि अफिस वंसां, उखे च्वंसां, न्ह्याथाय् च्वंसां, बहनी जि न्हापा लाइब्रेरी छगुलि च्वनेगु नं याना, युवक अध्ययन मन्दिर धइगु कालीमाटीगु। अन 15 वर्ष चाहिँ जिं बहनी चाहिँ सेवा बिया। जि न्हिच्छि क्याम्पस वने, अफिस वने, न्हिनय् अफिस वने, बहनी अन लाइब्रेरी स्वये। व सिआइडी निम्ह जिं लाइब्रेरी बन्द मयातले बहनी 8 बजे तक नं दइच्वनी। थथे यानाः आतंकित याइगु। अनेक अनेक अज्याःगु परिवेशय् म्वानाच्वनाच्वनागु कारणं, ओहो, थ्व ला गज्याःगु जेल सिबय् नं जेल, छेँय् जुया ला च्वनागु दु, उखे थुखे नं यानाच्वनागु दु। तर जेल सिबय् नं चर्को। मखु ला, न्ह्यःने सिआइडी च्वय्‌काः गय् यानाः खँ ल्हाइ मनूतय्‌सं। मखु ला, छुं हे मरु। छेँय् च्वंसां पिने छेँ क्वय्‌बा गन? खालि हे मरु, खालि हे मरु। अज्याःगु परिस्थिति, भचा फरक विचार जुया, फरक चिन्तन जुया, फरक उजुल कि अज्याःगु आतंकित वातावरण, ओहो, थ्व ला थाकु चिज जुल। अले मनय् छगू झी क्रिया प्रतिक्रिया धइगु अथे पिहां वइगु, बल एक वांछ्वय्‌लि थाहां वइ नि, प्रेसर झालि थाहां वइ। अथे झीके नं छगू बोध, विद्रोह थें बोध नं वल, ओहो, थ्व चिन्तन। अले थ्व हे आक्रोशं हे जि च्वयेगु पति खँय् चाहिँ ब्वाँय् वन का। हजुर। गु धयादिल कि म्वायेत हे थाकुल, न्ह्यःने न्ह्यःने छम्ह मनू सिआइडी कथं च्वनाच्वन, गथे यानाः चाहिँ न्ह्याः वने। र व हे आक्रोशत प्वंकेगु निंतिं, विद्रोहयात व्यक्त यायेगु निंतिं चाहिँ च्वयेगु ज्या न्ह्याकादिया धयादिल। उगु इलय् छिसं गज्याःगु ज्याःगु चाहिँ साहित्य सिर्जना यानादिया? विशेष यानाः उगु इलय् चाहिँ जिगु जक मखु, यदि नेपाल भाषाया कवितायात फुक्क स्वयेगु खःसा, फुक्क हे विद्रोहं जाः, फुक्क हे आक्रोशं जाः। प्रत्येक सिगु छगू चाहिँ कवितात हे छगू बम थें, बन्दुकया गोली पिहां वःगु थें। मतलब चाहिँ विद्रोह का। कविता जू मजू सिबय् नं, अबलय् चाहिँ च्वयेगु पति सायद कविता मजू नं जुइफु। कविता जू मजू सिबय् नं कविताया फर्मेट हे चाहिँ विद्रोह का। नुगलय् दासि वइच्वंगु चाहिँ भावया चाहिँ विद्रोहया रूपय् चाहिँ पिहां वइच्वंगु दु। हजुर। गु विद्रोह, गु परिवर्तनया निंतिं व खँत छगू भ्वंतय् च्वयादिल। व जनताया दथुइ थ्यन कि मथ्यन, थ्यंकेगु निंतिं चाहिँ गुलि थाकुल, गज्याः गज्याःगु हाथ्यात वल? मखु, जनताया दुने ला थ्यन। छाय्धाःसा कविता च्वये धुंकाः कविं चाहिँ कविता थासय् थासय् न्यंकल। जिपिं न्हापा ला छगू इलय् थज्याःगु नं वल कि थ्व 35-36 इलय् जुइमा सडक कविता क्रान्ति धकाः जिमिसं चाहिँ जिपिं थः हे नं भाग काः वनेगु, आयोजक ला मेपिं खः, तर जिपिं थः हे नं भाग काः वनेगु, उखेथुखे यायेगु, अथवा थासय् थासय् त्वालय् त्वालय् च्वनाः पासापिं मुनाः नं सडकय् च्वनाः कविता ब्वनेगु। अय् यानाः चाहिँ जिमिसं यक्व ब्वना, अले थन हे नं विराट साहित्य सम्मेलन जुल, उंथुं जुल, प्रत्येक साहित्य सम्मेलन, न्हापा ला साहित्य सम्मेलन त्वाःत्वालय् जू का। मखु ला, अन्तर क्याम्पस, अन्तर हाई स्कुल ला दया दु, तर मेथाय् नं त्वाःत्वालय् इलय् ब्यलय् जुयाच्वनी का। थन ख्वपय् निथाय् निथाय् जुइ का। न्हापा ला, आः ला तःमुँज्यागु व जुल, व सिबें न्हापा थन बाल साहित्य सम्मेलन धकाः मेगु छुट्टै जुइ नं दु का। थथे यानाः चाहिँ एकदम गन गन साहित्य सम्मेलन जुल, अन कनाः व थःगु भाव व्यक्त यायेगु ला ज्या जू। हजुर। गु विद्रोहया कारणं नेपाल देशय् थौंकन्हय् हिउपाः नं वये धुंकल। छु हिउपाः अले पूवंगु दु कि मदु? गथे फिल यानादिया छिसं? आः व छगू स्वयेगु तरिका। गय् जुल कि पूवनी व गय् जुल कि पूमवनी व। जितः पूवंगु छितः पूवनी मखु। मखु ला। सोचय् छगू फरक जुइ जुल का। झीसं चाहना यानागु छु? दकलय् तःधंगु ला। तर आः न्ह्यागु हे न्ह्याथें जूसां झीसं चाहनागु किसिमं उंथुं मजूसां सामान्य हानं चाहिँ छगू दु, छु दु धाःसा सामान्य जनता नयेगु, त्वनेगु, पुनेगु, वासः, ब्वनेगु, थ्व सुख, थ्व सामान्य मनूतय्त अत्यावश्यक व चिज परिपूर्ति जुयाः मनूतय्त उकिं दुःख मजूगु अवस्था खः कि मखु? अले गुगु स्वतन्त्रता मदया, जि पञ्चायत कालय् चाहिँ सिआइडीं ज्वंकाः उ यानाः 24 घण्टा पिने च्वनाः नं जेल थें वातावरण जुयाच्वंगु खः। व मजुयाः उ जूसा आः स्वतन्त्रता त दत। तर व स्वतन्त्रता गयागु किसिमं दइच्वन ले सा? मखु ला। अले परिवर्तन ला झीसं हया। तर सामान्य मनूतय्त मदय्क मगाः व दइच्वन कि मन्त? मखु ला। अले झीसं गु छगू कल्पना याना आः चाहिँ याइ, व जुयाच्वन कि मजुन ले? व चाहिँ हानं अथे अभाव दनि का। सरकारं चाहिँ लुधंक ज्याझ्वः यानाच्वंगु मदु। आः थ्व चाहिँ झन झनै शोषण जक थ्व सरकारं धकाः धायेले आः गयागु छगू समस्या दु धाःसा थ्व सरकार हइगु थःम्हं हे का, झीसं हे का। थ्व परिवर्तन हइगु झीसं हे का। जिं कविता च्वया, गुम्हेस्यां सडकय् वन जुइ, गुम्हेस्यां छु यात जुइ। थ्व परिवर्तन धुंकाः पञ्चायतत क्वथला, पञ्चायतय् पञ्चत फुक्कसित वांछ्वया, अले थ्व हे सम्पादक क्रान्तिकारी धकाः चाहिँ इपिं फुक्कसित मनूतय्त मुना मुना हयाः चाहिँ थौं सत्ताय् छ्वया, थ्व झी हे मनूत खः नि। मेपिं फरक मनू मखु नि। तर आः छु जुल ले सा? इमिसं झीसं म्हिगः म्हगस खना थें झी म्हिगः जाना आः झीसं समाज परिवर्तन याना थथे याये, याये धकाः गु कमिटमेन्ट यानागु व अनुसार जुल ला ले सा? जनतां व उपभोग याये खन ला ले सा? व शैली गय् जुल ले सा धकाः धायेबलय् शैली छुं हे मपाः। न्हापा नं पञ्चायत कालय् जनता झीसं नेवाः भाषां च्वल कि चाहिँ जेल नेल वनेमाः, राणा कालय् ला गुलिसित कुन सर्वस्व हरण हे यात। आः नं झीगु भाषां च्वयेगु वातावरण बियाच्वंच्वंगु दु कि मदु ले? झीगु जातीय स्वतन्त्रता, जात चाहिँ उयापति व यानातयागु दु कि मदु ले सा? यक्व स्वयेबलय् यानातयागु दु। आः विभेद मदु। स्वतन्त्र दु झीत आः। झीगु भाषां पत्रिका पिकाये दु, टेलिभिजन त वइच्वंच्वंगु दु, न्हापा रेडियो तक मदु, छुं छुं मदु। आः रेडियो न्ह्याक्व चाया कि टेलिभिजन उलिमछि वइच्वंच्वंगु दु, मखु ला, च्वकेगु फुक्क दु का। तर दु ला ले सा? थ्व हे जक स्वतन्त्रता खः ले सा धकाः धायेबलय् यक्व स्वल धाःसा फरक दु का, यक्व स्वयेबलय् पिने ला आवरण ला थ्व खः, दु। तर छु ले सा? आः नं छगू हे भाषायात जक नीति दु सरकारया। छगू पक्ष जक वं पक्ष पोषण याःगु दु। मेमेगु उलिमछि जात जातितय्त वं चाहिँ क्वत्यले स्वयाच्वंगु दु। अले विभिन्न थ्व बेक्वय्क बेक्वय्क त नीति नियम त हयाः खने दय्क स्वतन्त्र, तर बेक्वय्क बेक्वय्क नीति नियम हयाः चाहिँ थुमित चाहिँ हासनास याना हयेगु, याना छ्वयेगु, थ्व मदय्क याना छ्वयेगु, अज्याःगु प्रवृत्ति ला आः नं दनि। धाःसा झीसं परिवर्तन हइगु थ्व खः ला ले सा? थुकिया लागि खः ला ले सा? धाःसा गु छिसं धयादिल परिवर्तन अझ नं मजूनि, लुधंक व ज्याझ्वःत खने मदुनि धयागु आक्रोश प्वंकादिउ दु कि मदु साहित्यपाखें? दु, जिं छगू चकित हिउपाः धइगु कविता छपु न्यंके, कविता हे धाये। थौंया समाज गय् जुल धाःसा नायक खलनायक थें खने दया वःगु दु। झीसं नायक धकाः हइच्वना गुपिं खः, झीसं हे हइपिं खः। नायक खलनायक थें खने दया वःगु दु। सूर्द्यः नुगः चकंक त्वइच्वंगु मदु। सतक अट्टहास यानाः न्हिलाच्वंगु दु। नायक खलनायक थें खने दुगु दु। सूर्द्यः नुगः चकंक त्वइच्वंगु मदु। सतक अट्टहास यानाः न्हिलाच्वंगु दु। फोहर द्वँय् काचाकुचु जुइक देय्‌या मानचित्र चातुवानाच्वंगु दु। फोहर द्वँय् काचाकुचु जुइक देय्‌या मानचित्र चातुवानाच्वंगु दु। लिउने ध्याकुने कुँचाय् खिउँथाय् मखु। ल्यूने, ध्याकुंचाय्, कुंचाय्, खिउँथाय् मखु, न्हिनय् सदनय् जनतायात तिसिउ ज्या जुयाच्वंगु दु। न्हिनय् सदनय् जनतायात तिसिउ ज्या जुयाच्वंगु दु। पीडाया मिखाय्, पीडाया मिखाय् थीथी रंग इलाः छपु छपु तरवार बिब्युं छम्हं मेम्हय्सित पाय्काच्वंगु दु। पीडाया मिखाय् थीथी रंग इलाः छपु छपु तरवार बिब्युं छम्हं मेम्हय्सित पाय्काच्वंगु दु। आहा, आहा, प्रत्येक न्हूम्ह मनूया दुने, आहा, प्रत्येक न्हूम्ह मनूया दुने व हे पुलांम्ह मनू म्वाना वःगु खना। व हे पुलांम्ह मनू म्वाना वःगु खना। ह्यूपाः थः हे चकित जुयाच्वंगु दु। ह्यूपाः थः हे चकित जुयाच्वंगु दु। गु समाजत चित्रण यानाः छिसं थःगु चिनाखँ च्वयादिल। ताःई तक नं समाज गथे खः धकाः झीसं स्वयेगु खःसा चाहिँ साहित्ययात हे उलाः स्वयेमाली, साहित्यपाखें दुवाला स्वयेमाली। अले जक व समाज थथे खनी, थथे जुयाच्वंगु खनी धकाः चाहिँ सीके फइ थें च्वं। मेगु गुलि नं मनूतय्सं नं धयाच्वन, छिसं धयादिल, छगू भाषाय् जक नीति बिया यानाच्वंगु दु, सरकारं ज्या बांलाक यानाच्वंगु मदु धइगु इलय् चाहिँ सरकारयात छिसं गथे यानाः मूल्यांकन यानादी, सरकारं यानाच्वंगु ज्यात, सरकारयात हे? मखु, आः झी विज्ञ ला मखु, मखु ला। सरकार धइगु सिर्फ छगू जक मखु, व यक्व एंगलत दइ, मखु ला। यक्व एंगलत दइ, विज्ञ झी मखु। आः झीसं झीगु परिवेश जक खनी। तर आः झीसं उलि हे जक मूल्यांकन यायेगु जुइ। त मेमेगु विषय ला झीसं धाये फइ मखु। तर सामान्य झीगु परिवेशय् झीसं आम मनुखं स्वयाः यायेगु हिसाब यायेबलय् आम मनूत माःगु छु ले, इमिगु भोगाइ, इमिगु पीडा उके छु ले सरकारं जक स्वयेगु जुइ। उलि स्वयेबलय् चाहिँ लुधनापुगु स्थिति मरु का। जस्तो कि आः कोरोनायात जक काये, थपाय्धंगु महामारी संसारभरि दु। तर सरकार गबलें गबलें थुलि संवेदनहीन जुयाबी कि झीत ध्यबा पुलाः या, वासः या, उं थुं तक नं धयाबिल। मखु ला। थ्व ला पीडाया खँ खः नि। यो जनतायात ला थ्व महामारीलय् ला मेगु फुक्क विकास निर्माण उं थुं दक्व सक्व यो बजेट नं क्वपाला जूसां मनूया ज्यान हे मन्त धाःसा थ्व विकास सडक छु यायेत? जिं न्हाचः धया कविताय् नि। झी छुं हे मन्त धाःसा थन चाहिँ भव्य स्वर्ग निर्माण याःसां व सुइत? धुं भालु किसि ला, किसियात ला, झंगःपंक्षीयात ला, इमिसं व युज याइ ला? इमित अर्थ नं बर्छ। मखु ला। माः मनूत हे खः, मनूत हे खः। अले व मनू हे मरुसा ले? त उथुलि संवेदनहीन तक जुयाबिल का। थ्व हे का दुःख खँ। गु छिसं नकतिनि धयादिल, मनू हे मरुसा मनूया निंतिं पलिस्था याःगु गुलि व भौतिक संरचना छु यात? तर थौंकन्हय् गु खँ धयाच्वंगु दु, मनूया सुविधाया निंतिं धकाः झीगु नेपाः देय्‌या पुलां पुलांगु पति देगः, बस्तीत असर लाइकथं चाहिँ व भौतिक निर्माणया ज्याझ्वःत न्ह्यानाच्वंगु दु ला। उकिया निंतिं छिसं आक्रोश व्यक्त याःकथं छुं अयो न्ह्यब्वयादीगु दु कि छु दु? साहित्य सिर्जना उपाखें। भौतिक त कयाः ला जिं यानाच्वनागु मरु, तर लुधनापुगु छु धाःसा थौंकन्हय् चाहिँ न्हू ल्याय्म्ह पुस्तात चाहिँ जातीय गौरव ज्वनाः, जातीय चिन्तन व ज्वनाः, मतलब चाहिँ जि थनयाम्ह खः, जि छगू जातीय गौरव झीके अभाव जुयाच्वंगु चिज व हे का। नेवाःतय्के फुक्कसिके नं थःगु जातीय गौरव मदय् च्वनाच्वंगु का। तर थौंया ल्याय्म्ह पुस्तायाके चाहिँ व दइ वःगु दु का, व बांलाःगु चिज खः का। वय्कःपिं चाहिँ छगू अभियान यानाः राजनीति उं थुं फुक्क खँ छखे लिकाः थुपिं चाहिँ थ्व दइच्वंगु पुर्खाया झीगु चाहिँ कलाकृति, सौन्दर्य, देगः, फल्चा, उं थुं थ्व गु ऐतिहासिक धरोहर खः, चिन्तन खः, थ्व चाहिँ यथावत जुइमाः। थ्वया मूल्य मान्यता झी नेपाः म्वानाच्वंगु दु। थ्व दःसा जक नेपाः दइ। अले थ्व विश्वयात क्यनेगु नं थ्व हे खः। विश्वं खनाच्वंगु नं थ्व हे खः। नेपाःया थःगु धइगु छु ले सा? व कलाकृति धइगु छु धाःसा झी मरुसां कन्हय् शताब्दी शताब्दी लिपा नं नेपाःया विकासक्रम, नेपाःया चाहिँ मौलिकता धइगु छु ले? उकिं ब्वयाच्वनी। अले उकिया लागि चाहिँ थौंयापिं ल्याय्म्ह पुस्ता चाहिँ एकदमै जागरुक जुया वइच्वंगु दु। थ्व चाहिँ न्ह्यइपुगु लुधनापुगु चाहिँ खँ खः का। अथेसां क्वत्यलीगु ज्या चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु। क्वत्यलीगु चाहिँ ज्या ला न्ह्यानाच्वंगु दु। तर क्वत्यःसां आः गु जनताय् छगू जागरुक रूप वल नि, व जागरणं चाहिँ यक्व ज्या चाहिँ याःगु दु का। थासय् थासय् आः चाहिँ ल्वहंहिति दय्केगु ज्या, त्वपुया वंगु ल्वहंहिति दय्केगु ज्या जुयाच्वंगु दु। फल्चा फिल्चात स्यंकूसां चाहिँ दय्के बीत चाहिँ प्रेसर यानाच्वनाच्वंगु दु। मखु ला। आः मेगु ला छु रानीपुखूया चाहिँ पुलांगु शैलीं हानं बांलाक तयार जुल। नत्रसा ला कंक्रिट यानाः उं थुं ज्या छगू न्हू विरूपय् वइगु खः। थ्व फुक्क जागरण चाहिँ जनतायाके दइवःगुपति जागरण यानाः खः नि। आः थन ख्वपय् नं गुलिखे चाहिँ देगः फल्चात दय्‌काच्वंगु दु। थ्व हे जागरण खः नि। थुकिं चाहिँ लिपा थ्यंक नेपाः चाहिँ ल्यंका तइ का। गु बांलाःगु खँ चाहिँ छिसं कनादिल। आशा जुइ, आशा काये व जिगु सम्पदा चाहिँ लिपा तक नं ल्यनाच्वनेमा। छिगु मिखाय् साहित्य छु खः, चिनाखँ छु खः, अले थ्व बाखं छाय् च्वयेमाः थें च्वं? छि छम्ह साहित्यकार जुयादी, थीथी सफूत सम्पादन यानादी, थःगु जक मखु, मेपिनिगु सफूकी नं छिसं ज्या सनादी, मला। छिगु निंतिं साहित्य छु खः? जिगु निंतिं ला साहित्य धइगु आः चाहिँ बरु मनंसां ज्यू, तर साहित्य मन्त कि जि च्वने फइ मखु थें च्वं, मखु ला। साहित्य धइगु चाहिँ छु धाःसा छगू दस्तावेज का। जिगु लागि जक मखु, संसारया लागि। आः झी मरय् वनी, उं थुं ज्या वनी, अले थौंया समाज, म्हिगःया समाज, उखुन्हुया समाज, अले झी मनूया हे, मनूया विकासक्रम, समाजया विकासक्रम, चेतनया विकासक्रम, बुद्धिया विकासक्रम गय् जुयाः न्ह्यानाच्वन। गन च्वनी धाःसा व ल्यनाच्वनीगु चिज, कन्हय्‌यापिन्त बीगु चिज, हे लिपिबद्ध साहित्य जुयाच्वनी का। व थौंया लागि जक मखु का। कन्हय् लिगि नं स्वयेबलय् चाहिँ व लिपिबद्ध जुयाच्वनी का। झीसं आः इतिहास ब्वने, झी पुलां पुलां झी हनेबहःपिं साहित्यकारत साहित्य ब्वने। उके चाहिँ व स्वयाः झीसं म्हिगःया सामाजिक अवस्था, समाजया चिन्तन झीसं थुइके फु नि। मखु ला, झी पुलां पुलांपिं तय्‌गु बाखं ब्वन धाःसा, अबलय् मिस्तय्‌त गयाः शोषण जुयाच्वंगु दु कि मरु, आखः ब्वने दु कि मरु, अले छु जुयाच्वंगु दु, अबलय् परिवेश गय् च्वं, व फुक्क व बाखनय् खने दु नि। अले व बाखनय् स्वयाः झीसं कल्पना याये नि, ओहो, म्हिगःया समाज थ्व का। तर थौं झीसं च्वये नि। थौं मेख झी आःया समाजं च्वइ। थ्व सामाजिक दस्तावेज खः का थ्व। थ्व चाहिँ सदां ल्यनाच्वनी, थ्व मनूया व समाजया दस्तावेज हे साहित्य च्वनाच्वनीगु खः का। अथेसां साहित्यत व्यवस्था याये खने दु नि, गथे ताय्‌कादिया? गुलि साहित्यया प्रवर्धनया निंतिं, साहित्य ल्यंकेगु निंतिं गुलि नं ज्याझ्वःत जुइमाः खः, व ज्याझ्वःत जुयाच्वंगु दु कि मदु, गथे ताय्‌कादिया? ज्याझ्वः जुइमाः, सुपाखें जुइमाः? झीपाखें जुइमाःसा ला, झीपाखें मनज्ञ जुयाच्वंगु दु। मखु ला, चित्तधर थें ज्यान पात, प्रेमबहादुर कसाः नं ज्यान सारा जिन्दगी लःल्हात। आः नं थन रमापति राज शर्मा जिन्दगीभरि व्याकरणया लागि चाहिँ ज्यान पानाच्वनाच्वंगु दु, च्वयाच्वनाच्वंगु दु, गुलि गुलि यानाच्वनाच्वंगु दु। मखु ला, पूर्ण वैद्यं चाहिँ जिन्दगी कविता बिते यानाच्वंगु दु। योगेन्द्र प्रधानं जिन्दगी कविता बिते यानाच्वंगु दु। जिं थ्व ख्यलय् वयाच्वनागु 40-50 वर्ष दये धुंकल। मखु ला, थथे त्रिरत्नजी विराट जूसांनिसें लेखन व च्वनाच्वना साहित्य सम्मेलनया लागि उलि हे ब्वाँय् जुयाच्वंगु दु। धायेबलय् जनताया प्रति, समाज, जनता व लेखनया प्रति चाहिँ जुइमाः व यानाच्वनेगु ज्या चाहिँ भचा म्हो भचा अप्वः जुइ, तर यानाच्वंगु हे दु का, निरन्तर जुयाच्वनाच्वंगु दु ला। साहित्यकारपिन्सं थःगु भाषा साहित्यत च्यूताः कयाः माया मतिना यानाः चाहिँ निरन्तर यानाच्वंगु दु। सम्बन्धित निकाय जू, झी थ्व सरकारी निकाय धाइ, इमिसं चाहिँ बांलाक वाः चाय्‌काच्वंगु दु कि मदु, छाय्‌धाःसा साहित्यकारपिन्त थःगु ज्या यायेत, छगू सफू पिदनेत गुलि थाकुयाच्वंगु दइ, थःगु थ्व साहित्य लेखन यायेत गुलि निरन्तरता बीत गुलि थाकुइ नि, उकिया निंतिं चाहिँ ग्वाहालि वयाच्वंगु दु कि मदु? हो, थन धाय्‌का का, हो। थ्व हे का दकलय् तःधंगु खँ खः। जनतापाखें ला थःगु माया मतिना दु, यानाच्वंगु दु। सरकारपाखें धाल, जिं न्हाचः धाये नि कि सरकारी नीति ला बांलाःगु मखु। हजुर। व सरकारी आवरणय् ला पिनेगु ख्वलं ला बांलाक क्यने तयातःगु दु, संविधानय् नं फुक्क भाषायात चाहिँ थाय् बिया तयातःगु दु, दक्व स्वक दु। तर पाठ्यक्रम विकास समिति वनाः स्वःसा इमिसं खँय् भाषां बाहेक मेगु भाषां पाठ्यक्रम दय्‌काः ब्वंकूगु हे मरु, च्वकूगु हे मरु, मखु ला। दक्व सक्व सरकारी टेलिभिजनय् नेवाः भाय्‌त धकाः हप्ताय् छकः, अगुं छकः 15 मिनेट बियाः नेवाः भाय्‌त ब्यूगु जुइ ला। मेगु भाय्‌त चाहिँ 365 दिन, 2400 घण्टा, गुलि गुलि घण्टा चाहिँ पूरा ब्यूगु छगू भाय्‌त। अले झीत 10 मिनेट एक हप्ताय् बियाः, अले छिमित फुक्क अधिकार बिया धकाः धया जुइ ला। एकेडेमी नं अथे हे दु। मातृभाषाया छगू अंगय् चाहिँ छथाय् झीत स्वसःका तयातःगु दु। अले भय्‌भरको एकेडेमी चाहिँ छगू हे भाषाया पृष्ठपोषणय् अनेक क्याटेगोरीत कयाः चाहिँ सफू पिकाये, उं थुं काये, बजेट त यहाँ त्यहाँ दक्व सक्व अन कर्मचारीनिसें कयाः दक्व छ्वयाच्वंगु दु। छगू मेगु भाषाय् वनाच्वंगु दु। इमि राज्यं आः थःगु राज्यपिं आः चाहिँ धाये कि खस भाषा। इमिसं चाहिँ एकलौटी मोज मस्ती यानाच्वनाच्वंगु दु। मखु ला। झी नेपाल भाषा छु दु ले? न्यादँय् खुदँय् छगू सफू पिकया बिया ला। इमि थःगु चाहिँ सलंसःगु सफू पिकायेगु, द्वलंद्वःगु सफू पिकायेगु, थथाय् प्वाःगु चाहिँ गयागः पिकायेगु। झीगु चाहिँ न्यादँय् छकः 100 पेजं पिकयाः चाहिँ छिमिगु भाषाया लागि नं सरकारं याःगु दु धयाः ला मिले मजुल। थ्व समान वितरण मजुल। सरकारया चाहिँ समान वितरण मजुल। थ्व ल्याखं स्वयेबलय् चाहिँ सरकारपाखें चाहिँ जुयाच्वंगु मरु। हजुर। गुलिं नं थ्व सिरपाः धाइ, हनाबना धाइ, गुलिसित नं मदये धुंकाः बियाच्वंगु खने दु नि। उकेत छु धयादी? मदये धुंकाः नं बीमाः सिरपाः। मान सम्मान धइगु व हे खः। मतलब क्याटेगोरी त दइ, व योगदानत चाहिँ लिपा मूल्यांकन जुल। मखु ला। तर मदये धुंकाः बिल धकाः झीसं उया, मतलब चाहिँ मदये धुंकूम्हय्सित बिल धइ मखु। मदये धुंकूम्हय्सित सम्मान यायेमाः। व सम्मान समाजय् तःधंगु छगू प्रभाव लाकी का। वया परिवार जक मखु, समाज। ए, स्व, ज्या या, मनूतय् छगू थ्वयागु प्रभाव लाकी। ए, मचाय्क थःगु किसिमं ज्या यानाच्वँ। गबलें न गबलें सुनां ला खनी नि सा। थः दयेमा मदयेमा खनी, स्वइ, खंकीपिं मनूत दु धइगु चिज समाजय् प्रभाव लानाच्वनी का। अले सिरपाः धइगु नं छगू प्रोत्साहन नं खः, कदर नं खः। व ला जुया हे च्वनेमाः का जिं स्वये। थ्व इलय् मेगु छगू चिनाखँ न्यंकादी कि बाखं न्यंकादी? छपु जिं भचा हाकःगु बाखं न्यंके। हजुर। अले लिपा हानं छगू चाहिँ कविताया खँ वल। जिगु मिखाय् कविता गय् छु खः ले सा? हजुर, हजुर। कविता जक, कविता छुं मेगु लिसे सम्बन्ध मरुसिं, जिं न्हाचः ला समाज वं थ्वँ जूसा, कविता छु खः ले सा, कविता धइगु। व छपु कने नि, पहिला बाखं छपु नि न्यंके। हजुर। बाखंया नां छु जुल? बाखं थ्व नां हे तइ मरु का जिं। नां मरु बाखं जुल। मखु, अय्नं बाखं छगू सामान्यत खः, चिचाधंगु खः। थ्व भतिचा थ्व लकडाउन सिया न्हापाया वं थ्वँपति स्थिति खः, मखु ला। हजुर। थुथाय् बाखं थुकथं न्यं, थुथाय् जनतां भतिचा राहतया सासः ल्हायाच्वंगु स्थिति ब्वलंगु दु। पुलिसं समाजय् हत्या, हिंसा, अपहरण, फिरौतीया आतंक मचाय्नाच्वंपिं डनतय्त भकाभक ज्वनाच्वंगु दु। कलम थें जाःगु अत्याधुनिक हतियार ज्वना जुइपिन्त नापं लखय् तःलय् वना वना माला हयाः ज्वनाच्वंगु दु। क्वाः क्वाःगु बजारया थज्याःगु समाचार पत्र पत्रिकाया पाना जाय्क जाय्क जाया वइच्वंसिनि गफया विषय नं व हे जुइगु स्वाभाविक हे जुल। अले गफ जुयाच्वन। याःसा ला याये फु जुयाच्वन नि, यात नि सा आः ला। छम्हस्यां धाल, याःसा ला यात नि सा, कलम थें हतियार ज्वना वंपिन्सं नं ज्वन धायेबलय् ला। हजुर। माःसा ला माले फु खनी। याःसा ला याये फु जुयाच्वन नि थुमिसं। यात नि सा आः ला। वया ला धयागु, थथे पुलिसं ज्या याना यंकल धाःसा समाजय् शान्ति सुव्यवस्था कायम जुया हे च्वनी, जुइ। मनूत न्हापा थें धन्दा मदय्क जुइ फइ। थुगु इलय् जिं स्वये नागरिकतय्सं नं पुलिसतय् मनोबल थकया बीमाः। गफ थथे न्ह्यानादिल, न्ह्यानाच्वन। का, का, दनादिसँ, 7:30 जुइ धुंकल। अन थ्यंक वनेमानि, छिकपिं नि थ्व गफ चच्छि च्वंसां फुइ मखु, सिधइ मखु, मचात न्ह्यः वये धुंकल। कलाःम्ह हालाहल, ओहो, सा लिबात नि सा ला, नु सा नु, हस् सा, का वना छ्वये। परिवारया गफ च्वःतल। देव दन। निम्ह मचा व मांम्हय्सित मोटरसाइकलय् तयाः छेँपाखे न्ह्यात। सडकय् थपाय् ति तकं जाम दु। कालिमाटी क्रस याये धुनेवं तिनि जाम मन्त। जाम मदयेवं वं भतिचा एक्सिलेटर अप्वः साल। बुलुं यंकादिसँ, मचा द्यने धुंकल। देवं हानं एक्सिलेटर छ्वासुकल। अपिं ताहाचलं महेन्द्र रत्न क्याम्पसया मोडय् छु थ्यन, पुलिसं सिर्र सिर्र सिथि पुल। चेकिङ खनी। खुम्ह न्हय्म्ह पुलिसत उखें थुखें दनाच्वन। नापं महानगर प्रहरी वृत्तया भ्यान छगः क्याम्पसया लुखा लिक्क हे दिकातःगु दु। देवं मोटरसाइकल दिकल। छम्ह पुलिस न्ह्यःने वल। गन वना वइगु? ससलय् मचात कया वइगु। छु? लाइसेन्स स्वये। देवं पाइन्टया म्हिचां पर्स लिकया चाय्कल। पर्सय् 40 वंगु छपा व 100 वंगु निपाः प्यपाः खने दु। नोटया दथुइ लानाच्वंगु लाइसेन्स लिकयाः देवं पुलिसयात बिल। पुलिसं टर्च च्याकाः लाइसेन्सयात बांलाक छकः स्वल। वया म्हय् छकः उखें थुखें थियाः जाँच यात। हा यासा, हा, हा यासा, हा। बास वः नि। जिं गुबलें अय्लाः हे मत्वनासा। छं मत्वना धयां जिं ला बास वये धुंकल। बास ला वःगु हे खः, तर व बास जिगु मखु, छंगु म्हुतुं वःगु धकाः देवं धाये नं मफुत। बास ला वःगु हे खः, तर व बास जिगु मखु, छंगु म्हुतुं वःगु का धकाः देवं धाये नं मफुत। थौंकन्हय् तसकं कडा, बास व वीर अस्पताल वनेमाल, अन हे डाक्टरं जाँच यानाः खः मखु धाइ। पुलिस हाल। स्वयादिसँ, मचात द्यने धुंकल, सितापाइलां नं च्वय् थ्यंक वनेमानि। त्वनेबलय् त्वना वइ, आः थथे धयां जिल का नु नु। अस्पतालय् जाँच याइबलय् डाक्टरं थःगु फिस कथं 2000 दां काइ, व छं हे पुलेमाः खं ला? जिं त्वना वइ हे मदु धासेंलि का, आः हानं जिं हा यानाबी, हा, हा। का उपु हालेगु मखु, नेवाःत ससलय् वनाः मत्वं धयां सुं पत्याः जुइ ला? थौंकन्हय् तसकं कडा। नु नु, मोटरसाइकल थन हे दिकाति, छ गाडीइ च्वँ। स्वयादिसँ पुलिस दाइ, मिसा मचात ब्वनाः छेँ वनेत वयाच्वनागु। आः इलय् जुइ धुंकल। थज्याःबलय् इमित थन हे त्वःताः जि गथे वनेगु, छिं बिचाः यानादिसँ। छु बिचाः याये वा? अस्पताल वंसा डाक्टरं जाँच यानाः फिस हे 2000 काइ, का म्वाःल, व द्वःछिं छपा लिका। सरासर छेँ वनाछ्व। उ हाकिम साब थुखे स्वयाः वयेत्यन। वा कि। थन च्वनाः भिं जुइ मखन, थःगु जक मखु, मिसा मचातय्गु नापं ज्यान जोगय् यायेमाःगु अवस्था वल। देवं छुं छां मधासें छपा द्वःछिं व नोट वइत स्वहाय्‌के बियाः बेत्रोदं साइकल ब्वाकल। सुभाय्। थौंकन्हय् जूगु मांपसेया नामं जुयाच्वंगु घटनायात कयाः छिसं बाखं च्वयादिल। यक्व हे बांलाः। समसामयिक खः, थ्व जुयाच्वंगु घटना खः। अले मेगु छगू चिनाखँ नं धयादिया ला? जिं न्हाचः छगू चाहिँ चिनाखँ, चिनाखँ ला दनि। जिं न्हाचः कविताया बारे धकाः धया। हजुर। कवितायात बारे छगू भन्यनी कि कविता छु खः ले सा धकाः धायेबलय्, आः जितः सुनानं न्यन धाये, कविता छु खः ले सा धाये, छु धायेगु जिं? जिं कविताया भाषां धाये। मि हुब्वाय् थें खः कविता च्वयेगु, युद्धय् दुब्वाय् थें खः कविता च्वयेगु। मि हुब्वाय् थें खः कविता च्वयेगु, युद्धय् दुब्वाय् थें खः कविता। कविता च्वयेगु क्रान्तिया चिलाख च्याके थें खः। कविता च्वयेगु लःया द्यःनं न्यासि वने थें खः। कविता च्वयेगु क्रान्तिया चिलाख च्याके थें खः। कविता च्वयेगु लःया द्यःनं न्यासि वने थें खः। उकिं कविता च्वये अःपु मजू, उकिं कविता च्वये अःपु मजू। खः, फोहरया विरुद्ध, नवःया विरुद्ध, यथास्थितिया विरुद्ध, अन्याय अत्याया विरुद्ध कविता च्वये अःपु। खः, फोहरया विरुद्ध, नवःया विरुद्ध, यथास्थितिया विरुद्ध, अन्याय अत्याया विरुद्ध कविता च्वये अःपु। तर न्ह्यानाच्वंगु क्रान्तिया दुने सुलाच्वंगु भ्रान्तित उलाः। तर न्ह्यानाच्वंगु क्रान्तिया दुने सुलाच्वंगु भ्रान्तियात उलाः। जब कविता च्वयेमाली, उबलय् कविता च्वये अःपु मजू। बाः वनाच्वंगु खुसियात अःखतं न्ह्याकेया निंतिं जब कविता च्वयेमाली, बाः वनाच्वंगु खुसियात अःखतं न्ह्याकेया निंतिं जब कविता च्वयेमाली, उबलय् कविता च्वये अःपु मजू। उखें थुखें मुनाच्वंगु पीडाया मिचुंयात, उखें थुखें मुनाच्वंगु पीडाया मिचुंयात ह्वानाक्क च्याकेगु खः कविता च्वयेगु धयागु। ह्वानाक्क च्याकेगु खः कविता च्वयेगु धयागु। धाये, सर्जकं म्ह चिरि फाये थें खः कविता च्वयेगु धयागु। धाये, सर्जकं म्ह चिरि फाये थें खः कविता च्वयेगु धयागु। खः, खः, सर्जकया चक्कु खः कविता धयागु। खः, खः, सर्जकया चक्कु खः कविता धयागु। हजुर, गु धयादिल छिसं, कविता छु खः, गथे यानाः च्वयेगु, थाकु अःपुगु खँयात समावेश यानाः छगू चिनाखँ वाचन यानादिल। आः धयादिसँ, छितः कविता च्वयेत अःपु कि बाखं च्वयेत अःपु वा लेख रचना सिर्जना यायेत अःपु? थःगु अनुभव कनादिसँ नि छकः। थ्व गजबया चिज का। अःपु थाकु धयागु नि। ल्हाः उकी फुक्कसिनं न्ह्याः। गबलें गबलें परिस्थिति गय् वइ धाःसा। जिं थौं छगू पत्र पत्रिका पासापिंसं फोन यानाः, "ए, लेख माल, लेख माल" धकाः, च्वसु माल धकाः धाइ। गुम्हेस्यां कविता हिं धाइ, गुम्हेस्यां बाखं धाइ। अले कविता हिं धकाः धाइ। कविता च्वये, आः थ्व विषयके कविता च्वये का, थ्व धकाः चाहिँ कविता च्वये। तर जिं बाखं च्वये वनी रे। हजुर, खः। आः जिं ला कविता च्वये धकाः फ्यतुनागु खः, तर जिं छपु बाखं च्वये बी का। गबलें बाखं च्वये धकाः च्वनी, कविता छगू हे क्वचाइ का। लेख चाहिँ हे मजू, छाय्‌धाःसा लेख धइगु ला सम्बन्धित विषयके भचा अध्ययन यानाः, नोट्स दय्‌काः, उंथुं यानाः च्वयेगु जूगुलिं लेख चाहिँ अथे मजू। तर कविता व बाखनय् चाहिँ अथे जू का। थ्व अःपु थाकु धइगु मखु का। भाव सत्त वइबलय् गुबलें पिब्वइ, व हे का। हजुर। गथे गु धयादिल, छगू च्वय् धया च्वइबलय् चाहिँ मेगु सृजना जुइगु खँ तिनि न्ह्यथना झीसं। अथे जुल चाहिँ छन्हु चाहिँ छगू कविता धकाः च्वल, छगू भाव वयाच्वनी, कन्हय् खुन्हु ब्वनीबलय् मेगु हे भाव वयाच्वनी। अले थःसं हे मथुयाच्वंगु अवस्थाय् ब्वनामिपिन्सं व चिनाखँयागु भाव दु नि, छिसं समेत यानादीगु भाव, व थुइका काःगु दु कि मदु ले? जि कविता बाखं च्वयेबलय् चाहिँ छन्हु हे अप टु डेट मजू का। हजुर। जिं न्हाचः छपु नं धया, जिं कोरोनाय् छगू लास्टय् कविता च्वयाच्वनागु धया, अझ दछि लिपा तिनि पूवनी धया। मखु ला, जिं बाखं च्वयेबलय् नं थौं सरर च्वइ, अले व दिका छखे तइ सिधल कि, आः मेगु च्वइ, हानं व दिका छखे, अले निन्हु प्यन्हु लिपा हानं छकः जिं स्वये का। अले हानं रिराइट याये का। हजुर, हजुर। अले हानं रिराइट याये का। जिं निकः स्वकः रिराइट मयासें गुगुं नं पिहां मवः का। हजुर, हजुर। जि अल्छी मचाः का, जि थ्व रिराइट यायेत चाहिँ। छाय्धाःसा छकलं बीबलय् ला व घजमझ, व घारघुरु जुइ का। हजुर, हजुर। अले व पाठकं नं थुइ मखु, कन्हय् थःम्हं नं थुइ मखु, सुं नं, अले अया व पाठकत बियाः इमिगु समय, ध्यबा नाश याःगु थें जुइ का। इमित नं ला बीमाल नि। झीसं न्याः न्याः धकाः सफू बी, अले चाहिँ ई घारघुरु बियाः ला इमिगु समय, इमिगु बौद्धिकता, इमिगु चिन्तन, व नं खतम जुल नि। व नं यायेगु झीगु दायित्व मखु नि। मखु ला? अले जिं चाहिँ घारघुरु मयासें निकः स्वकः प्यकः च्वया च्वया, रिराइट याना च्वया च्वया, अले थ्व ठीक जुल धकाः धया, अझ छकः निकः पासापिन्त क्यना, इमिगु सल्लाह सुझाव कया, उखुं थुखुं याना, अले तिनि जिं पित बीगु का। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ जितः चाहिँ अय्‌ताः कि जिं च्वयेगु पित बीबलय् चाहिँ पूरा भावमय, पूरा चिन्तनमय जुया, पाठकतय्‌सं जिं गुकथं कना इमिसं नं अय् याना थुइका काइ धकाः जिं चिना। हजुर, गु छिसं धयादिल, छगू सिर्जना यायेत चाहिँ हथाय् मचासे टाइम बिया, बिया, निकः स्वकः दुवाला स्वया हानं च्वया च्वया तिनि सफू पिदनेगु खँ ल्हानादिल। आः सफूया खँ वःबलय् चाहिँ, सफू अप्वः पिहां वल कि चाहिँ व साहित्यकार, बांलाम्ह साहित्यकार, यक्व च्वइम्ह साहित्यकार, नांजाःम्ह साहित्यकार जुइगु खः कि, सफू म्हो जक पिहां वःसां उके दुपति कन्टेन्ट, उके दुपति बाखं, उके नं सिर्जनात दइ, उके चाहिँ डिपेन्ड याइ। साहित्यकारया क्वालिटीके चाहिँ, साहित्यकारया म्हसीकाके चाहिँ। साहित्यकारया म्हसीका ला गुणं जक जुइ। छपु बाखं च्वयाः नं अमर जूपिं दु, छपु निपु कविता च्वयाः जक अमर जूपिं दु, अले यक्व यक्व कविता च्वयाः नं आः उ जूपिं दु, मखु ला। हजुर। आः नां हे मकासें गुलि गुलि च्वइच्वंपिं यक्व यक्व दु का। हजुर। तर इमिगु नां गबलें खनी मखु का। तर छुं छुं जक कविता च्वंपिं आः झीत आःतक नं लुमंच्वनी का संसारभरया, मखु ला। अय्‌जूगुलिं यक्व च्वयेमाः धइ मरु का। गुणात्मक रूपं मनय् थीगु किसिमं जीवन जगतयात थुइकाः, जीवन जगतया चिन्तनयात उ यानाः न्ह्याम्हस्यां ब्वःसां, ओहो, थ्व ला जिगु हे खँ धाल नि सा। ओहो, थ्व ला जिं धाये मफइच्वं वं धयाबिल नि सा। ओहो, जिं व धायेत्यनागु वं का धाःगु स्व, जिं सत्य धाये फइ मखु का। हरेक मनया खँयात उवाला चाहिँ ठ्याक्क यानाः तयाबिल धाःसा व न्ह्याबलें म्वानाच्वनी का। हरेक मनया खँयात ह, थ्वं धाःगु ठीक का, थ्व हे ठीक का, थ्व हे जुइबा, गु गुणात्मक दु नि। व जुल कि आः मनय् वःगु अन लँय् खंगु नं, उखे खंगु नं, न्ह्यागु नं कविता धकाः कविताया फर्मेटय् याक च्वल, व कविता नं मखु, व बाखं नं मखु। छाय्‌धाःसा दृश्य खंगु झीसं समाजय् ला थन ला लँय् वंसांनिसें यक्व बाखंत लुइ का। दृश्य खनी का, गुम्हं ल्वानाच्वंगु, गुम्हं हालाच्वंगु, गुम्हं दायाच्वंगु, गुम्हं अपहरण मुद्दा, तर व फुक्क कविता खः ला, व फुक्क बाखं खः ला, मखु नि। मखु ला? हजुर। व मखु नि। वइत फर्म्याटिङ यानाः व यानाः उके निचोड, जबकि मनूया मन, मनूया विचार, चेतन लिसे ल्वाकछ्यानाः जब दय्‌के फइ नि, व जक बाखं जुइ नि। अले अय्‌याःपिं छगू निगू जक च्वःसा का, यक्व यक्व च्वये म्वाः। गु धयादिल, यक्व म्वाः, क्वालिटी मेन्टेन। क्वालिटी मेन्टेन यायेत चाहिँ छु यायेमाली थें च्वं थौंकन्हय् साहित्यकारपिन्सं? मखु, थौंकन्हय् जक मखु, न्ह्याबलें, हजुर। न्ह्याम्हस्यां नं, वइत थ्वइत धइ नं मरु, न्ह्याम्हस्यां नं छगू ला अध्ययन, साहित्य छु खः, गथे खः, साहित्य गय् जुइमाः, मखु ला, झीसं छु बियु, व समाजयु छु बियु धयु चिज नं थुइके माः। गयाउ बी ज्यू, गयाउ बी मज्यू, मखु ला। लाखोपाख बियाः नं मजिल, च्वयु नामय्। मनूतय्‌त दिग्भ्रमित याइ, बिचाः हे उखे थुखे मजुइगु, यःयः बियाः नं मजिल। मखु ला, मनूतय्‌त वस्ते समय लाखोपाख बियाः नं मजिल। छगू गुणात्मक रूपमा छु बियु, गथे बियु, मनूया मन, मनूया प्रगति उन्नति जुइगु, मनूया चेतन मतलब धिबा जक मखु, सम्पत्ति जक मखु, चेतना वृद्धि जुइगु मखुला। अज्याःगु खुराक त बीमाल नि सा। अज्याःगु बीगु चिन्तन यायेमाल का। उकिया लागि छु माल? अध्ययन। अध्ययन चाहिँ आः झीसं झीगु परिवेशया अध्ययन, अले विश्वय् वयाच्वंगु अध्ययनया परिवेश, आः थौंकन्हय् थाकु मजू मोबाइल दुने संसार दु। ततःधंपिं विद्वानतय्सं यानातयागु पति अध्ययन, म्हिगःया झी पुलां पुलांपिन्सं च्वयातःगु पति दर्शन, चिन्तन छु खः ले सा? जीवन छु खः, जगत छु खः, चेतन छु खः, थ्व प्रकृति छु खः, थ्व फुक्कयात अध्ययन यायेमाल का। अले इमिसं न्हापा न्हापापिं आः ततःधंपिं मनूतय्सं गय् यानाः च्वयावन ले सा? गय् तरिकां च्वयावन सा? छु बीत, छु छाय् बियाः झीत च्वल? इमिगु छाय् यः ले झीत? छपु जक बाखं न्ह्याम्हसिया ब्वनादिसँ, व छाय् झीत यल ले सा? थःम्हं हे कुले, छकः कुले वः का। ओहो, वं थथे बिल नि सा। अय्जूगुलिं जितः यः नि। जिं नं थ्वसिया अझ बांलाःगु बी। वं थ्व च्वल, थ्वसिया जिं बांलाःगु बी। मनूया नुगलय् थीगु किसिम, मनूयात बीगु किसिमया बिचाः यानाः चाहिँ अध्ययन। व चाहिँ न्ह्याम्हस्यां यायेमाः का। हजुर, गु ताः तक अध्ययन अथे याःसा जक चाहिँ क्वालिटी मेन्टेन जुइ धकाः खँ कनादिल। अले थौंकन्हय् थ्व साहित्यपाखें थःगु आत्मसन्तुष्टि, भाषा सेवाया निंतिं जक साहित्य यानाच्वनेगु खः कि वा साहित्यपाखें नं आर्थिक उत्पादन जुइ कि मजुइ, साहित्ययात झीसं उकथं किसिमं छ्यले फइ कि फइ मखु थें च्वं? झीगु समाज गथे च्वं, व का दकलय् तःधंगु खँ। मनूत, यक्व मनूत दु, साहित्य खँय् आर्थिक उपार्जन यानाच्वंपिं। छकः जिमिसं चाहिँ जि लिजः कविता दबुके नं दु। छकः जिमिसं चाहिँ छगू सार्क सम्मेलन छगू यानागु दु। सार्कय् जुपिं लेखकत मुंकाः। अले अन चाहिँ सार्कय्‌पिं लेखक वइबलय् नेपालय्‌पिं थीथी भाय्‌या लेखकत वइगु ला स्वाभाविक हे जुल। मखुला। अले डायमन्ड शमशेर नं सःतागु खः। अले डायमन्ड शमशेर लिसे छकः थथे झी नाप गफ यानाबलय् वं ला धाल, जितः सेतो बाघं नकाच्वंगु दु। विश्वय् न्यागू खुगू च्यागू भाषां अनुवाद जुयाच्वंगु दु। व रोयल्टीं जि आनन्द म्वानाच्वनागु दु। अले आः नं झी नेपालय् चाहिँ स्वयेगु खःसा, सम्राट बेलायतय् च्वनाच्वंगु दु। सम्राट छु धाःम्ह पति मखुला ठ्याक्क नां ल्वः। आः व अंग्रेजीं चाहिँ बाखंत च्वः वं। व उकिं म्वानाच्वनाच्वंगु दु। नेपालीत जक उदाहरण बियागु। विश्वय् ला मिठा मिठा ला उकिं म्वानाच्वंपिं दु। तर झीगु नेवाः भाषाया परिवेशय् धाःसा व स्थिति वयाच्वंगु मरुनि का। छाय्‌धाःसा व झीगु समाजं बियाच्वंगु मरुनि का। छगू ला आः ब्वनीपिं म्हो जुयावन। नेपाल भाषा चाहिँ जिं न्हाचः धयाथें सरकारी नीतिं यानाः चाहिँ थ्व पञ्चायतया चाहिँ जब वीरेन्द्रया शासन सुरु जूसांनिसें चाहिँ नेपाल भाषा ब्वनेगुत चाहिँ ठ्याक्क स्कुलं बन्द याना बियाः चाहिँ याःबलय् थ्व 30औं, 40औं, 50औं वर्षया ग्यापय् ला लाखौं लाख मनूतय्‌गु चाहिँ ब्वनेगु छखे लात नि। व सीके उंथुं छखे यानाः नेवाःतय्‌त ध्वस्त यानाबिल। नेवाःतय् ध्वस्त यानाः चाहिँ प्रवृत्ति थ्याः ध्वस्त यानाबिल। आः झीगु छेँय् झीसं चाहिँ झी हे मस्तय्‌त चाहिँ खँय् भाय् मलाकूगु खःसा चाहिँ इपिं चाहिँ चलाख जुइ मखु, इपिं बांलाइ मखु धकाः झी हे स्यनेगु अवस्था वल का। व झीगु मेन्टालिटी का। झीगु मेन्टालिटी थ्याः नक्सां चेन्ज यानाबिल कि अले थःत चाहिँ स्वइ मखु का। आः जिं ला नेपाल भाषाय् कयाः ब्वनागु खः, छेँय् नेवाः भाषाय् कयाः ब्वनागु खः। जितः छु पाः ला सा? जितः मपाःसा जिमि मस्तय्‌त जक छाय् पायेगु ले? तर अय् मस्वः का। मखु, चलाख यायेमाः। मखु ला। अय् वातावरण झी ब्वंगुलिं आः थुगु इलय् चाहिँ झी नेवाः भाय् ब्वनीपिं, सःपिं, स्यूपिं, आः थुगु इलय् ला झीसं किताब, उ मथुरा साय्मि झी उपन्यासकारं थःम्हं च्वइगु किताब थःम्हं तुं पिकयाः इना बियाच्वनाच्वंगु दु का। आःया अवस्था चाहिँ झीगु थ्व याःगु का। वय्‌कलं थःम्हं च्वइगु किताब विमोचन यानादी, पासाभाइत एक समय बजेन नकादी, अले जिगु सफू ब्वँ धकाः इनादी। झीगु परिवेश चाहिँ आः चाहिँ थथे का। झीगु एकदम मरया का। एकदम उयो। तर थुगु इलय् नं झीसं छगू गुणात्मक रूपं छगू बांलाःगु रचना बी फाल धाःसा मन्याइ ला? झीसं न्याइ। व न्यानाः ब्वनी। तर झीसं नं बिया कि मबिया ले सा? हजुर, व क्वालिटी दु कि दु। यदि व बांलानाः चाहिँ चर्चा परिचर्चा जुयाः, ओहो, थ्व ला बांलाःगु खः धकाः धाःसा झीसं आः नं न्याइपिं दु। छाय् न्हू पुस्ता नं झीसं चाहिँ माइनस याये मज्यू छु। इमिसं नेवाः भाय् मब्वंगु कारणं इमिसं छुं हे मस्यू, यां त्यां मखु। इपिं झी स्वयाः नं यक्व हे न्ह्याः वनाच्वंगु दु। थ्व संसार इमिगु ल्हातय् दु, स्वइच्वंगु दु। मखु ला, इपिं झी स्वयाः नं न्ह्याः वनाच्वंगु दु। इमिसं स्वइच्वंगु दु। संसारया साहित्य, उंथ्वं साहित्य। ए, थ्व छगू ला बांलाः धकाः धयाजुइबलय् व स्तरय् दइच्वन उंथ्वं धाःसा न्याइ स्वइ। तर झीसं बी माल का। अले व अवस्था वये फु। मवइ धइगु मरु। झीसं बांलाःगु छगू च्वयाबिल धाःसा गय् मन्याइ। हजुर, चपाःछेँय् च्वनाः खँ ल्हायेगु ला इच्छा यक्व हे दनि ला। तर ई चाहिँ म्हो जुयाच्वंगु इलय् झी थीथी संघ संस्थाके नं आबद्ध। गथे कि नेपाल भाषा परिषद जुल, लोक साहित्य परिषद जुल, अले नकतिनि नं कनादिल, लिजः नेपाल भाषा कविता दबू। कविता दबूके नं आबद्ध। थथे संघ संस्थाके आबद्ध जुयाच्वनाच्वनेबलय् नेपाल भाषाया साहित्यया विकासया निंतिं, अझ विस्तार यायेगु निंतिं, ताःईतक व गुणस्तरया खँ ल्हानादिल, व गुणस्तर कायम यायेगु निंतिं चाहिँ छु यायेमाः थें च्वं, थःगु दायित्व पूवनाच्वंगु दु कि मदु थें गथे ताय्कादिया छिसं? जिं स्वये पूवंगु दु। छाय्‌धाःसा छगू संस्था धइगु नं व्यक्ति थें खः, चिचिधंगु संस्था खः। वया छगू दायरा व दायित्व दइ, मखु ला। अले उके सनीपिं उथुं दइ। जिं ला धाये आवश्यकया अप्वः थ्व संघ संस्थां यानाच्वनाच्वंगु दु। थ्व संस्था सकभनं नेपाल भाषा परिषदं ज्वः मदुगु ज्या याःगु इतिहास स्वःसा छगू ततःधंगु सफू हे पिहां वये फु, पीएचडी यायेत गाःगु स्थिति दु। लोक साहित्य परिषदं नं थौंकन्हय् सत्यमोहन सर दु मखु ला, गुलि सफू पिकाये धुंकल, गज्याः गज्याः ज्या यानाच्वंगु दु, गुलिमछि लोक साहित्यय् चाहिँ योगदान ब्यूपिं गुलिसित चाहिँ सिरपाः बियाच्वनाच्वंगु दु, थीथी सिरपाः बियाच्वनाच्वंगु दु। कम गुणस्तर ज्या यानाच्वंगु मदु का। झीसं यक्व स्वयेबलय् छगू यदि लोक साहित्य परिषदया दुने दुहां वनाः यायेगु खःसा छगू बांलाःगु थेसिस च्वयेत गाःगु पति सामग्री अन दये धुंकल का। उलि ज्या यानाच्वंगु दु का। उलि गुणात्मक त झी न्युज समाचार सम्प्रेषणया म्हति मखु ला, झीसं खोज तला उथुं जुलिं जक झी छुं मयाः थें च्वंगु ला। अथे झीत खने दु। व मखु का, लोक साहित्य परिषद निरन्तर यानाच्वंगु दु। गुलि लोक साहित्य जक कयाः का, वइके छगू क्याटेगोरी दत व लोक साहित्य धाःसा नि। व लोक साहित्य श्रीवृद्धिया लागि वं यक्व यक्व सफू पिकाःगु दु का। अले लोक सेवा साहित्य ज्या याइपिन्त प्रोत्साहन प्रोत्साहन लागि विभिन्न सिरपाःत बियाः उथुं यानाः अथवा चाहिँ सुइत च्वइपिन्त चाहिँ एक बी मेगु, यदि चाहिँ पारिश्रमिक बी वा छु यायेगु, मतलब चाहिँ छगू का छं थ्व च्वःसा थथे यानाबी, छंगु लागि, सर्टेन टाइम लागि, अय् धकाः च्वकेगु लागि, अनुसन्धान याइपिनिगु लागि, प्रवृत्ति बीगु लागि, व याःगु ज्या यक्व यानाच्वनाच्वंगु दु। जिपिं लिजःखे नं जिमिसं चाहिँ लिजः धकाः कविता दबू धकाः कविता जक ज्या याःगु के। सिर्फ कविता। अले अबलय् कविता जिमिसं ज्या याःबलय् आः चाहिँ दित। दी विभिन्न कारणत दत। जिमि अध्यक्ष नं प्यारालाइसिस जुल। नवीन चित्रकार बांलाःम्ह, वय्‌कः चाहिँ हनेबहःम्ह कवि खः, मखु ला, बांलाःगु क्रिटिक नं खः। वय्‌कः प्यारालाइसिस जूबलय् नं जिमित नं, जिपिं थः नं प्यारालाइसिस जुल, मखु ला, यक्व जुल। जिमिसं अबलय् चाहिँ कविताया लागि जक ज्या याना का। अले समाजय् फुक्क थासय् कविता क्यन ला, कविता छु खः ले सा? अले मनूतय्‌सं मथू धाइ, आधुनिक कविता मथू धाइ, याँ त्याँ धाइ। जिमिसं सुरु हे गथे याना? झी हनेबहःम्ह पूर्ण वैद्यया छपु कविता वय्‌कःयात ल्यय्‌का, व कविता वय्‌कःयात वाचन याना। वय्‌कलं वाचन यानादिल। आः वय्‌कलं नवायेगु मखु। आः वय्‌कःया म्हुतुइ टेप बन्द, टेप। मेम्ह समालोचक वइ, व वय्‌कःया कविता बारे वं नवायेगु। अले पाठकत फुक्क दइ। आः व कविताया बारे फुक्क वं नवायेगु। अले व पाठकत फुक्क अन वइच्वंपिं फुक्कसित जिमिसं न्हापा हे बियातयागु का, छन्हु निन्हु न्ह्यः हे। थ्व प्रोग्राम, थ्व छपु कविता जक ब्वनेगु नि। लेखकं ब्वनी, थुकिया बारे छिमिसं धायेगु। अले अय् याना, व पूर्ण वैद्य उदाहरण जक बियागु। अय् याना जिं रजनी मिलाइ नं याना, सुरेश किरण नं याना, नेपाली भाषा नं उषा शेरचन, थुमि थुमि फुक्कसिगु, विष्णु विभु घिमिरे, मतलब जाना हे, वय्‌कः छाय्‌धाःसा झीसं झी जक यायेबलय् झी खने दइ मखु का। थःत थःम्हं जक उ जुइ का। तर फरक स्थिति वःसिनि तुलनात्मक जुइ का। ए, इमिसं ला थथे यानाच्वंगु दु, झीगुली कमी कमजोरी अथवा झी बांलाःसा ब्वयेगु मखु ला। अले जिमिसं नेपाली भाषा व नेवाः भाय् छपु छपु कविता ब्वंकेगु का। मखु ला। बांबांलाःपिं कविता हया। अले उकियात चाहिँ वाद विवाद याकेगु का। अले 2-3 घण्टा उलि हे। थथे याना याना गबलें विभिन्न पिनं वःपिं साहित्यकारत, विशेष यानाः इन्यां वःपिं साहित्यकारत लिसे नं इन्टरेक्ट यायेगु। थथे याना चाहिँ करिब 10-15 वर्ष जिमिसं ज्या याना का। जिं ताः कि अबलय् चाहिँ जिमिसं याना चाहिँ, जिमिगु दुर्भाग्य अथवा चाहिँ जिमि कमी कमजोरी धायेमाल, उकित लिपिबद्ध याये मफुत जिमिसं। आः डकुमेन्टेसन ग्वः धाःसा जिमिके मरु डकुमेन्टेसन। ज्याझ्वः जुल धकाः व बाखं कने थें जक। बाखं कने थें जुक जुल। तर उ इलय् गुलि नं लेखक, कवित आः वय्‌कःपिं फुक्क दनि। वय्‌कःपिन्सं चाहिँ यक्व हे खुराक चाहिँ काःगु दु का। हजुर, हजुर। मखु ला, जिपिं जक ला मखु, अबलय् ला उलिमछि मुनाच्वंपिं वय्कःपिं फुक्क थन हे दनि, मखु ला। यक्व हे छगू चाहिँ खुराक मुंगु दु का। थथे यानाः चाहिँ संघ संस्था चाहिँ यक्व ज्या चाहिँ जू का। थःगु थःगु लागा यानाच्वंगु दु का। दकलय् लिपा बाय् वनेछ्याः न्ह्यः चिनाखँ छकः न्यने, अले छकः बाय् माले, गुगु चिनाखँ? जिं छपु कविता, सामान्य जक छगू कविता, आः थौंकन्हय् आक्रान्त जुयाच्वंगु दु झी मनूत। थ्व छु खः ले सा? आः सत्ताया चाहिँ थौंकन्हय् चाहिँ मखु ला, गयाः विभेद जुयाच्वंगु दु, ल्वापु थें जुयाच्वंगु दु। आः जिं जीवनया नं कविता दुगु खः, तर जिं थौंया परिवेशत कयाः थ्व सत्ताया खेलबेल दांवदलं मनूत वया पार्टीत थकयाः ब्वाँय् ब्वाँय् जूपिं मनूत नं पलायन पलायन जुयाच्वंगु दु। थया थया स्थिति। तर थ्व हे सत्तायात जक कयाः च्वइगु कविता मखु, थ्व संसारयापिं न्ह्याम्ह सत्तातय्गु लागि नं, न्ह्याम्हय्सिगु लागि नं हे का। थ्व न्ह्याबलें ब्वंसां वया जुइ का। मतलब थौंया परिवेश जक मखु का। कन्हय् ब्वंसां, कंसं ब्वंसां थ्व मेगु देशय् ब्वंसां, मेगु देशय्पिन्सं ब्वंसां नं इमिगु लागि अन हे समसामयिक जुइ का, जिं स्वये का। मखु ला, कविता थुकथं न्ह्याइ। कवितसं कविता च्वःगु दु ला? कवितसं कविता च्वःगु दु ला? लिसः वइ, मरु। लेखकतसं लेख च्वःगु दु ला? मरु। संगीतया सः थ्वयाच्वंगु दु ला? मरु। अजिया ख्वालय् न्हिला दु ला? मरु। अजिया ख्वालय् न्हिला दु ला? मरु। खुसि यचुगु लः बाः वनाच्वंगु दु ला? मरु। खुसि यचुगु लः बाः वनाच्वंगु दु ला? मरु। फय् सुचुसे च्वंक बाः वनाच्वंगु दु ला? मरु। गुँ जाय्क सिमा हे सिमात दु ला? मदु। गुँ जाय्क सिमा हे सिमात दु ला? मदु। बुँइ वामा, वामा थिकु थिकु सनाच्वंगु दु ला? मदु। बुँइ वामा थिकु थिकु सनाच्वंगु दु ला? मदु। पर्वतया च्वका धस्वानाच्वंगु दु ला? मदु। पर्वतया च्वका धस्वानाच्वंगु दु ला? मदु। अथे खःसा, अथे खःसा वनाः धयाब्यु। अथे खःसा वनाः धयाब्यु। इतिहासय् थःगु नां, अथे खःसा वनाः धयाब्यु। इतिहासय् थःगु नां लुँया आखलं च्वकेत हथाय् चाःम्ह थ्व देशया शासकतय्त। अथे खःसा वनाः धयाब्यु। इतिहासय् थःगु नां लुँया आखलं च्वकेत हथाय् चाःम्ह थ्व देशया शासकतय्त वनाः धयाब्यु। ध्वाखां पिने, ध्वाखां पिने ध्वं खिचा गिद्धत, ध्वाखां पिने ध्वं खिचा गिद्धत छंगु सीम्ह नयेत हथाय् चायाच्वन। छंगु सीम्ह नयेत हथाय् चायाच्वन। सुभाय्। ठीक जू। अय्सा छगू जिं जीवनयात कयाः, पारिवारिक काये कि जीवनयात काये? छगू पारिवारिक काये। मिसा, जिं न्हाचः नं धया हला। थ्व छगू चाहिँ पारिवारिक कविता खः। परिवारय् चाहिँ मिस्त चाहिँ ब्याहा याना वने धुंकाः इपिं चाहिँ गथे, इमिसं चाहिँ गु परिवारय् वनी, वं थःत हे चाहिँ ल्वःमंकी। थःत उके ढाले याइ। आः व चेन्ज, व उके ढले जुइ का, गय् यानाः ढले जुइ ले सा व? गुकथं जक ढले जुइ ले सा? उकियात कयाः जिं च्वयागु पति। स्वयेबलय् ला थ्व न्ह्यइपुसे चाहिँ हास्य थें च्वनी, तर हास्य मखु का, मखु ला। हत्तेरी, बजि काः वनाः चिका ज्वना वःगु। हत्तेरी, बजि काः वनाः चिका ज्वना वःगु। व थः खनाः थः हे हि चाइ, लागि लागि चाइ। छु जुल जितः थौंकन्हय्? फुक्क फुक्क हे ल्वःमनीगु। ए हलो ताला, जि खतम जुल नि, खतम। वं जितः न्वानाच्वनी। ए हलो ताला, जि खतम जुल नि, खतम। वं जितः न्वानाच्वनी। खः, बैस थाहां वःलिसे वयाके ल्वःल्वःमनीगु बानी दयावल। खः, बैस थाहां वःलिसे वयाके ल्वःल्वःमनीगु बानी दयावल। आः आः हे वया ल्वःममनीगु। आः आः हे वया ल्वःल्वःमनीगु। उकिं वं यक्व खँ ल्वःल्वःमंका छ्वये धुंकल। उकिं वं यक्व खँ ल्वःल्वःमंका छ्वये धुंकल। व धुवांधु ब्यागय् ताःचा मालाच्वनी। गबलें छु, गबलें छु, उखें थुखें वासाप्वासा यानाच्वनी। वं धुवांधु ब्यागय् ताःचा मालाच्वनी। गबलें छु, गबलें छु वासाप्वासा यानाच्वनी। मालाच्वंगु लूसा ला जि हे जिल। मालाच्वंगु लूसा ला जि हे जिल कि मलूल कि थन हे तयाः आः गन तल। हाला हइ। थन हे तयाः आः गन तल। व हाला हइ। व लागिमिगि चाइ। खः, वया ल्वःल्वःमन। खः, वया ल्वःल्वःमन। थःत थःम्हं हे लुमं मजुल। थःत थःम्हं हे लुमं मजुल। अथे खःसां वया न्ह्याबलें लुमं जू। अथे खःसां वया न्ह्याबलें लुमं जू। जिगु भ्वय् वनेगु वसः गन दु? जितः मदय्क मगाःगु भ्वंया फाइल गन दु, अले जिं न्हाचः चस्मा त्वयाः गन तःगु दु। खः, थःगु जन्मदिनय् वया ल्वःमं। खः, थःगु जन्मदिनय् वया ल्वःमं। तर छम्ह छम्ह मचातय् बुदिं वया ल्वःमं मजू। तर छम्ह छम्ह मचातय् बुदिं वया ल्वःमं मजू। अले छगू छगू नखःचखःया ल्याः वयाके दु। गुबलय् गुबलय् पितृतय्त निसलाः तयार यायेमाः व नं वं स्यू। खः, वया थौंकन्हय् कायेमाःगु खँ लुमं मजू। खः, थौंकन्हय् वया कायेमाःगु खँ लुमं मजू। तर सुयात सुयात छु छु बीमानि, गन गन छु छु छ्वयेमाःगु दु, व आः नं लुमं मजू। खः, वया थौंकन्हय् थःम्हं हे नये ल्वःमं, तर मचातय्त गुगु इलय् छु छु नकेमाः छतिं हे ल्वःमं मजू। खः, वया थौंकन्हय् थःम्हं थः हे नये ल्वःमं, तर मचातय्त गुगु इलय् छु छु नकेमाः छतिं हे ल्वःमं मजू। खः, वया थौंकन्हय् थः द्यने हे ल्वःमं। खः, थौंकन्हय् वया थः द्यने हे ल्वःमं, तर न्ह्यलय् नं जितः फांगा मिलय् याना बीमाः वया ल्वःमं मजू। तर न्ह्यलय् नं जितः फांगा मिलय् याना बीमाः वया ल्वःमं मजू। गुबलें गुबलें व खनाः जि अजू चाइ। गुबलें गुबलें व खनाः जि अजू चाइ। अले टेबुलय् च्याया कप नापं नापं पत्रिका पुइकु पुइकु वइत स्वइच्वने। अले टेबुलय् च्याया कप नापं नापं पत्रिका पुइकु पुइकु चस्माया च्वं वइत स्वइच्वने। भुतू सुचुपिचु यायां व हाला हइ। भुतू सुचुपिचु यायां व हाला हइ। ए, हलो, ताः ला? ए, हलो, ताः ला? भ्वपुइ धुंकाः नयेमाः वासः नये धुन ला? सुभाय्। हजुर। छम्ह मिसाया पति कर्म, छम्ह मिसां छिं यानाच्वंगु ज्यायात कयाः, छम्ह मिजनं गु मूल्यांकन यानादिल, उकियात कयाः छिसं गु चिनाखँ न्यंकादिल, गु थ्व थीथी चिनाखँ न्ह्यब्वयादिल, गु थ्व छिसं न्यंकागु थ्व चपाःछेँ ज्याझ्वःत झःझः धाय्कादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छित। अले गु झीगु इनाप कथं थन झायाः नुगः खँ कनादिल। गुलिं थ्व थौंकन्हय्या थ्व साहित्यया बारे छिसं गुणस्तरीय साहित्य गथे यानाः हये फइ धकाः गु छिसं इनादिल ज्ञान, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छित। कि जितः थन ब्वयेगु मौका बियादिल। जिं चाहिँ साहित्य रचना यानागु थौं लकडाउन इलय् थ्व आक्रान्त इलय् नं पाठकपिं लिसे जनताया न्ह्यःने जिं थःत चाहिँ ब्वयेत वनेगु मौका चूलाका बियादिल।